ओम शांति 25/9/2024 महावाक्य प्रातः मुरली। मीठे बच्चे बेहद्र स्कॉलरशिप अर्थात वृत्ति नेबाकू हेले अभ्यास कर जेपरी एकमात्र बाबांक व्यतीत अन्य केही मने न पड़ंतु। प्रश्न बाबांकर संतान हेबा परे मध्य जदि खुशीर अनुभव हेउनाही तेबे एहार कारण कौन? उत्तर पॉइंट 1 बुद्धि रे संपूर्ण ज्ञान रहुनाही। द्वितीय पॉइंट बाबा को यथार्थ भावरे मने पकाउ नाहंती। जोग न करिबा कारणरू माया धोका देउछि, सेथिपाई खुशीर अनुभव हेउनाही। तुम मानक भितरे निशा रहिबा दरकार। बाबा आमको विश्वर मालिक करुछंती, तेबे उमंग उत्साह आसीबा सहित खुशी मध्य रहिबो। बाबांक ठारू वर्तमान पवित्रता सुख एवं शांतिर जेउ वर्षा मिलुछि सेथिरे भरपूर होई रुह, तेबे खुशी रहिबो। ओम शांति। ओम शांतिर अर्थ को पिला माने भल भावरे जानिछंती। मु आत्मा, एहा मोर शरीर। एही कथा को भल भावरे मने पकाओ। भगवान अर्थात आत्मा मानंकर पिता परमात्मा आमको पाठ पढ़ाउछंती। एपरि केबे सुनिछ? सेमाने तो भाबुछंती कृष्ण पढ़ाउछंती, किंतु तांकर तो नाम रूप अछि ना। एठारे तो निराकार बाबा पाठ पढ़ाउछंती। आत्मा शुणुछि एवं परमात्मा शुणाउछंती। एहा नुआ कथा ना। विनाश तो निश्चिंत हेब, एपरि मध्य गायन रहिछि। गोटिए हेला विनाश काले विपरीत बुद्धि, आउ गोटिए हेला विनाश काले प्रीति बुद्धि। आगरू तुमे माने मध्य कहुथिल ईश्वर सर्वव्यापी। गोड़ी माटी रे मध्य ईश्वर अछंती। एही सबु कथा को भल भावरे बुझिबाकू हेब। ए कथा तो बुझा जाइछि जे आत्मा अविनाशी, शरीर विनाशी। आत्मा छोट बड़ हुए नाही। आत्मा एते क्षुद्र हेले मध्य 84 जन्म नेई सारा अभिनय करुछि। आत्मा शरीर को चलाउछि। सर्वोच्च बाबा पाठ पढ़ाउछंती, तेणु पद मध्य निश्चिंत उच्च मिलिब। तेबे आत्मा ही पाठ पढ़ी पद पाउछि। आत्मा को देखी हुए नहीं। बहुत चेष्टा करुछंती जे देखिबा आत्मा केमिति आसुछि, केउ बाटे बाहरी जाउछि, किंतु किछि भी जणा पड़ु नाही। केही देखिले मध्य बुझी पारिबे नाही। ए कथा तो तुमे माने जानिछ जे आत्मा ही शरीर रे निवास करुछि। आत्मा एवं जीव शरीर अलगा अलगा। आत्मा छोट बड़ होई न थाए, जीव छोटरू बड़ होई थाए। आत्मा ही पतित एवं पावन होई थाए। आत्मा ही बाबा को डाकुछि, हे पतित आत्मा मानकू पवित्र करुथिबा बाबा आस। ए कथा मध्य बाबा बुझाउछंती। समस्त आत्मा माने हेउछंती ब्राइड्स, कन्या अथवा सीता, आउ से हेले राम अथवा ब्राइडग्रूम बर। किए बाबा हेले बर, आउ आत्मा माने हेले कन्या। दुनियार लोक माने समस्त को ब्राइडग्रूम कहि देउछंती। ब्राइडग्रूम समस्तंक भितरे प्रवेश करिवे, एहा कौन संभव? बुद्धि रे एही ओलोटा ज्ञान थिबा कारणरू तळकू खसी आसुछंती। काहेकि ना बहुत निंदा करुछंती, पाप करुछंती, बदनाम करुछंती। मनुष्य माने बाबांकर बहुत तीव्र निंदा करुछंती। पिला माने कौन केबे बापांकर ग्लानि करिवे? किंतु आजिकाली पिला माने बिगिड़ी गले बाबा को मध्य गाली देउछंती। ये तो हेउछंती बेहद्र पिता। आत्मा बेहद्र पितांकर ग्लानि करिछि। बाबा
ଆପଣ କଇଁଛ ଅବତାର, ମତ୍ସ୍ୟ ଅବତାର ନେଇଛନ୍ତି। କୃଷ୍ଣଙ୍କର ମଧ୍ୟ ଗ୍ଳାନି କରୁଛନ୍ତି। ରାଣୀମାନଙ୍କୁ ଚୋରାଇ ନେଇଥିଲେ, ଏପରି କରିଥିଲେ, ଲହୁଣୀ ଚୋରାଉଥିଲେ। ଲହୁଣୀ ଆଦି ଚୋରି କରିବା ତାଙ୍କର କ'ଣ ଦରକାର ଥିଲା? କେତେ ତମ ପ୍ରଧାନ ବୁଦ୍ଧି ହୋଇଯାଇଛି। ବାବା କହୁଛନ୍ତି, ମୁଁ ଆସି ତୁମକୁ ପବିତ୍ର କରିବା ପାଇଁ ବହୁତ ସହଜ ଉପାୟ ବତାଉଛି। ବାବା ହିଁ ପତିତ ପାବନ ସର୍ବଶକ୍ତିବାନ ଅଟନ୍ତି। ଯେପରି ସାଧୁସନ୍ଥ ଆଦି ଯିଏ ବି ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଶାସ୍ତ୍ରର ଅଥରିଟି ବା ଅଧିକାରୀ କୁହାଯାଉଛି। ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ମଧ୍ୟ ବେଦଶାସ୍ତ୍ର ଆଦିର ଅଥରିଟି କୁହାଯାଇପାରିବ। ତାଙ୍କର କେତେ ବଡ଼ିମା ରହିଛି। ଶିବାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କର କୌଣସି ବଡ଼ିମା ନାହିଁ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ସାଥିରେ କୌଣସି ଅନୁଗାମୀ ମାନେ ଚେଲା ନାହାନ୍ତି। ଶିବ ବାବା ତ ସବୁ ବେଦଶାସ୍ତ୍ରର ସାରାଂଶ ଶୁଣାଉଛନ୍ତି। ଯଦି ଶିବ ବାବା କିଛି ବଡ଼ିମା ଦେଖାଇବେ ତେବେ ପ୍ରଥମେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ମଧ୍ୟ ବଡ଼ିମା ଆବଶ୍ୟକ। କିନ୍ତୁ ନା, ବାବା କହୁଛନ୍ତି, ମୁଁ ତୁମ ପିଲାମାନଙ୍କର ସେବକ ଅଟେ। ବାବା ଏହାଙ୍କ ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରି ପିଲାମାନଙ୍କୁ ବୁଝାଉଛନ୍ତି ଯେ ତୁମେମାନେ ଅପବିତ୍ର ହୋଇଯାଇଛ। ପବିତ୍ର ଥିଲ, ପୁଣି 84 ଜନ୍ମ ପରେ ଅପବିତ୍ର ହୋଇଯାଇଛ। ଇତିହାସ ଭୂଗୋଳର ପୁଣି ପୁନରାବୃତ୍ତି ହେବ। ଇଏ ମାନେ ବ୍ରହ୍ମା ମଧ୍ୟ 84 ଜନ୍ମ ଭୋଗ କରିଛନ୍ତି। ପୁଣି ତାଙ୍କୁ ସ୍ୱତଃପ୍ରଧାନ ହେବାର ଉପାୟ ବତାଉଛନ୍ତି। ବାବା ହିଁ ସର୍ବଶକ୍ତିବାନ ଅଟନ୍ତି। ବାବା ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ସମସ୍ତ ବେଦଶାସ୍ତ୍ରର ସାରାଂଶ ବୁଝାଉଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଚିତ୍ରରେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ହାତରେ ଶାସ୍ତ୍ର ଦେଖାଇଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ବାସ୍ତବରେ ଶାସ୍ତ୍ର ଆଦିର କିଛି କଥା ନାହିଁ। ନା ବାବାଙ୍କ ପାଖରେ ଶାସ୍ତ୍ର ଅଛି, ନା ଏହାଙ୍କ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ପାଖରେ ଶାସ୍ତ୍ର ଅଛି, ନା ତୁମ ପାଖରେ କୌଣସି ଶାସ୍ତ୍ର ଅଛି। ବାବା ତୁମକୁ ନିତ୍ୟ ନୂଆ ନୂଆ କଥା ଶୁଣାଉଛନ୍ତି। ଏ କଥା ଜାଣିଛ ଯେ ଏସବୁ ଭକ୍ତି ମାର୍ଗର ଶାସ୍ତ୍ର। ମୁଁ କ'ଣ କୌଣସି ଶାସ୍ତ୍ର ଶୁଣାଉଛି କି? କିଏ କହୁଛନ୍ତି? ବାବା। ମୁଁ ତ ତୁମକୁ ମୁଖରେ ଶୁଣାଉଛି, ତୁମକୁ ରାଜଯୋଗ ଶିଖାଉଛି, ଯାହାର ନାମ ଭକ୍ତି ମାର୍ଗରେ ଗୀତା ରଖି ଦିଆଯାଇଛି। ମୋ ପାଖରେ ଅଥବା ତୁମ ପାଖରେ କୌଣସି ଗୀତା ଆଦି ଅଛି କି? ଇଏ ହେଉଛି ପାଠପଢ଼ା। ପାଠପଢ଼ାରେ ଅଧ୍ୟାୟ ଶ୍ଲୋକ ଆଦି ଥାଏ କି? ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ପାଠ ପଢ଼ାଉଛି, ଏହିପରି କଳ୍ପ କଳ୍ପ ପଢ଼ାଉଥିବି। କେତେ ସହଜ କଥା ବୁଝାଉଛି। ନିଜକୁ ଆତ୍ମା ମନେ କର। ଏହି ଶରୀର ତ ମାଟି ହୋଇଯିବ। ଆତ୍ମା ଅବିନାଶୀ। ଶରୀରକୁ ତ ବାରମ୍ବାର ଜଳାଇ ଦେଇଥାନ୍ତି। ଆତ୍ମା ଗୋଟିଏ ଶରୀର ଛାଡ଼ି ଅନ୍ୟ ଏକ ଶରୀର ନେଇଥାଏ। ବାବା କହୁଛନ୍ତି, ମୁଁ ତ ଥରେ ମାତ୍ର ଆସୁଛି। ଶିବରାତ୍ରି ମଧ୍ୟ ପାଳନ କରୁଛନ୍ତି। ବାସ୍ତବରେ ଶିବ ଜୟନ୍ତୀ ହେବା ଦରକାର, କିନ୍ତୁ ଜୟନ୍ତୀ କହିବା ଦ୍ୱାରା ମାତା ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ ନେବା ହେଇଯାଉଛି। ସେଥିପାଇଁ ଶିବରାତ୍ରି କହିଦେଉଛନ୍ତି। ଦ୍ୱାପର କଳିଯୁଗ ରୂପକ ରାତ୍ରିରେ ମୋତେ ଖୋଜୁଛନ୍ତି। କହିଛନ୍ତି ସର୍ବବ୍ୟାପୀ ଅଟନ୍ତି। ତେବେ ନିଜ ଭିତରେ ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି ନା? ଯଦି ତୁମ ଭିତରେ ଅଛି ତେବେ ଧକ୍କା କାହିଁକି ଖାଉଛ? ଏକଦମ ଦେବତାରୁ ଯେପରି ଆସୁରୀ ସମ୍ପ୍ରଦାୟ ହୋଇଯାଇଛନ୍ତି। ଦେବତାମାନେ କ'ଣ କେବେ ମଦ୍ୟପାନ କରିଥାନ୍ତି କି? ସେହି ଆତ୍ମାମାନେ ହିଁ ପୁଣି ତଳକୁ ଖସିବା କାରଣରୁ ମଦ୍ୟପାନ ମଧ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ବାବା କହୁଛନ୍ତି, ଏବେ ଏହି ପୁରୁଣା ଦୁନିଆର ବିନାଶ ନିଶ୍ଚୟ ହେବ। ପୁରୁଣା ଦୁନିଆରେ ଅନେକ ଧର୍ମ ରହିଛି। ନୂଆ ଦୁନିଆରେ କେବଳ ଗୋଟିଏ ଧର୍ମ ହେବ। ଏକରୁ ଅନେକ ଧର୍ମ ହୋଇଛି, ପୁଣି ଏକ ଧର୍ମ ହେବ। ମନୁଷ୍ୟମାନେ ତ କହିଦେଉଛନ୍ତି କଳିଯୁଗ ଆହୁରି 40,000 ବର୍ଷ ଚାଲିବ। ଏହାକୁ ହିଁ ଘୋର ଅନ୍ଧକାର କୁହାଯାଉଛି। ଜ୍ଞାନ ସୂର୍ଯ୍ୟ ପ୍ରକଟ ହେଲେ ଅଜ୍ଞାନ ଅନ୍ଧକାର ବିନାଶ ହେଲା। ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ପାଖରେ ବହୁତ ଅଜ୍ଞାନତା ରହିଛି।
ବାବା ଜ୍ଞାନ ସୂର୍ଯ୍ୟ ଜ୍ଞାନର ସାଗର ଯେତେବେଳେ ଏଠାକୁ ଆସୁଛନ୍ତି ତୁମର ଭକ୍ତି ମାର୍ଗର ଅଜ୍ଞାନତା ଦୂର ହୋଇଯାଉଛି। ତୁମେମାନେ ବାବାଙ୍କୁ ମନେ ପକାଇ ପବିତ୍ର ହୋଇଯିବ। ଆତ୍ମାର ସବୁ ମଇଳା ବାହାରିଯିବ। ଏହା ହିଁ ଯୋଗ ଅଗ୍ନି ଅଟେ। କାମ ଅଗ୍ନି ସମସ୍ତଙ୍କୁ କଳା କରିଦେଉଛି। ଯୋଗ ଅଗ୍ନି ଅର୍ଥାତ୍ ଶିବ ବାବାଙ୍କର ସ୍ମୃତି ଗୋରା କରିଦେଉଛି। ସେଥିପାଇଁ କୃଷ୍ଣଙ୍କ ନାମ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ରଖିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଅର୍ଥ କିଛି ବୁଝୁନାହାନ୍ତି। ବାବା ଆସି ଏହାର ଅର୍ଥକୁ ବୁଝାଉଛନ୍ତି। ପ୍ରଥମେ ସତ୍ୟ ଯୁଗରେ ସମସ୍ତେ କେତେ ସୁନ୍ଦର ଥିଲେ। ଆତ୍ମା ପବିତ୍ର ସୁନ୍ଦର ଥିଲା, ତେଣୁ ଶରୀର ମଧ୍ୟ ପବିତ୍ର ସୁନ୍ଦର ହୋଇଥାଏ। ସେଠାରେ ଧନ ଦୌଲତ ସବୁକିଛି ନୂଆ ହେବ। ନୂଆ ଧରଣୀ ପୁଣି ପୁରୁଣା ହୋଇଯାଏ। ବର୍ତ୍ତମାନ ଏହି ପୁରୁଣା ଦୁନିଆର ବିନାଶ ନିଶ୍ଚିନ୍ତ ହେବ। ସେଥିପାଇଁ ଖୁବ୍ ପ୍ରସ୍ତୁତି ଚାଲିଛି। ଭାରତବାସୀ ଏତେ ବୁଝିନାହାନ୍ତି ଯେତେ ସେମାନେ ବୁଝିଛନ୍ତି କି ଆମେ ନିଜ କୁଳର ବିନାଶ କରୁଛୁ। ଭାବୁଛନ୍ତି କେହି ପ୍ରେରକ ଅଛନ୍ତି। ବିଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ଆମେ ନିଜର ହିଁ ବିନାଶକୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କରୁଛୁ। ଏ କଥା ମଧ୍ୟ ଜାଣିଛନ୍ତି ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର 3000 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ଭାରତ ସ୍ୱର୍ଗ ଥିଲା। ଏଠାରେ ଭଗବାନ ଭଗବତୀଙ୍କର ଅର୍ଥାତ୍ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣଙ୍କର ରାଜ୍ୟ ଥିଲା। ପ୍ରାଚୀନ ଯୁଗରେ କେବଳ ଭାରତ ହିଁ ଥିଲା। ଏହି ରାଜଯୋଗ ଦ୍ୱାରା ହିଁ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ଏପରି ହୋଇଛନ୍ତି। ଯେଉଁ ରାଜଯୋଗ ପୁଣି ବାବା ହିଁ ଶିଖାଇ ପାରିବେ। ସନ୍ନ୍ୟାସୀମାନେ ଏହି ଯୋଗ ଶିଖାଇ ପାରିବେ ନାହିଁ। ଆଜିକାଲି କେତେ ଠକାମି କରୁଛନ୍ତି। ବାହାରେ ଯାଇ କହୁଛନ୍ତି ଆମେ ଭାରତର ପ୍ରାଚୀନ ଯୋଗ ଶିଖାଉଛୁ। ପୁଣି କହୁଛନ୍ତି ଅଣ୍ଡା ଖାଅ, ମଦ ପିଅ, ଯାହା କିଛି ବି କର। ତେବେ ସେମାନେ କିପରି ରାଜଯୋଗ ଶିଖାଇ ପାରିବେ? ମନୁଷ୍ୟକୁ ଦେବତା କିପରି କରିପାରିବେ? ବାବା ବୁଝାଉଛନ୍ତି ଆତ୍ମା କେତେ ଉଚ୍ଚ ଅର୍ଥାତ୍ ଶ୍ରେଷ୍ଠ, କିନ୍ତୁ ପୁନର୍ଜନ୍ମ ନେଇ ନେଇ ସତୋପ୍ରଧାନରୁ ତମୋପ୍ରଧାନ ହୋଇଯାଇଛି। ଏବେ ତୁମେ ପୁନର୍ବାର ସ୍ୱର୍ଗର ସ୍ଥାପନା କରୁଛ। ସେଠାରେ ଅନ୍ୟ କୌଣସି ଧର୍ମ ରହିବ ନାହିଁ। ଏବେ ବାବା କହୁଛନ୍ତି ନର୍କର ବିନାଶ ତ ନିଶ୍ଚୟ ହେବ। ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେଉଁମାନେ ଆସିଛନ୍ତି ସେମାନେ ସ୍ୱର୍ଗକୁ ତ ନିଶ୍ଚୟ ଯିବେ। ଶିବ ବାବାଙ୍କର ଅଳ୍ପ ଜ୍ଞାନ ଶୁଣିଲେ ମଧ୍ୟ ସ୍ୱର୍ଗକୁ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଯିବେ। କିନ୍ତୁ ଯେତେ ପଢ଼ିବେ, ବାବାଙ୍କୁ ଯେତେ ମନେ ପକାଇବେ, ସେତେ ଉଚ୍ଚ ପଦ ପାଇବେ। ବର୍ତ୍ତମାନ ତ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ବିନାଶର କାଳ। ବିନାଶ କାଳେ ଯାହାର ପ୍ରୀତି ବୁଦ୍ଧି, ଯିଏ ବାବାଙ୍କ ବ୍ୟତୀତ ଆଉ କାହାକୁ ମନେ ପକାଉନାହାନ୍ତି, ସେହିମାନେ ହିଁ ଉଚ୍ଚ ପଦ ପାଇବେ। ଏହାକୁ କୁହାଯାଏ ବେହଦ୍ର ସ୍କଲାରସିପ୍ ଅର୍ଥାତ୍ ବୃତ୍ତି। ଏଥିରେ ରେସ୍ କରିବା ଉଚିତ। ଏହା ହେଉଛି ଈଶ୍ୱରୀୟ ଲଟେରୀ। ପ୍ରଥମରେ ତ ଯୋଗ, ଦ୍ୱିତୀୟରେ ଦୈବୀ ଗୁଣ ମଧ୍ୟ ଧାରଣା କରିବାକୁ ହେବ ଏବଂ ରାଜାରାଣୀ ହେବାକୁ ହେଲେ ପ୍ରଜା ମଧ୍ୟ ତିଆରି କରିବାକୁ ପଡ଼ିବ। କିନ୍ତୁ କେହି ବହୁତ ପ୍ରଜା ତିଆରି କରୁଛନ୍ତି, କେହି କମ୍। ସେବା ଦ୍ୱାରା ହିଁ ପ୍ରଜା ତିଆରି ହୋଇଥାନ୍ତି। ମ୍ୟୁଜିୟମ୍, ପ୍ରଦର୍ଶନୀ ଇତ୍ୟାଦି ଦ୍ୱାରା ଢେର ପ୍ରଜା ହୋଇଥାନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ତୁମେମାନେ ପଢ଼ୁଛ, ପୁଣି ସୂର୍ଯ୍ୟବଂଶୀ ଚନ୍ଦ୍ରବଂଶୀ କୂଳକୁ ଚାଲିଯିବ। ଏହା ତୁମ ବ୍ରାହ୍ମଣମାନଙ୍କର କୂଳ। ବାବା ବ୍ରାହ୍ମଣ କୂଳକୁ ପୋଷ୍ୟ କରି ତାଙ୍କୁ ପାଠ ପଢ଼ାଉଛନ୍ତି। ବାବା କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଗୋଟିଏ କୂଳ ଏବଂ 2ଟି ଡିନାୟଷ୍ଟି ରାଜବଂଶ ଗଢ଼ୁଛି। ସୂର୍ଯ୍ୟବଂଶୀ ମହାରାଜା ମହାରାଣୀ, ଚନ୍ଦ୍ରବଂଶୀ ରାଜାରାଣୀ। ଏମାନଙ୍କୁ ଡବଲ ସିରତାଜ ଅର୍ଥାତ୍ 2 ମୁକୁଟଧାରୀ କୁହାଯିବ। ପରେ ଯେତେବେଳେ ବିକାରୀ ରାଜାମାନେ ଆସିବେ ତାଙ୍କର ଲାଇଟର ମୁକୁଟ ରହିବ ନାହିଁ। ସେହି ଡବଲ ମୁକୁଟଧାରୀମାନଙ୍କର ମନ୍ଦିର ତିଆରି କରି ତାଙ୍କର ପୂଜା କରିବେ। ପବିତ୍ରମାନଙ୍କ ଆଗରେ ଅପବିତ୍ରମାନେ ମୁଣ୍ଡ ନୁଆଇଥାନ୍ତି। ସତ୍ୟଯୁଗରେ ଏସବୁ କଥା ହେବ ନାହିଁ। ତାହା ହେଉଛି ପବିତ୍ର ଦୁନିଆ। ସେଠାରେ କେହି ପତିତ ରହିବେ ନାହିଁ। ତାକୁ ସୁଖଧାମ ନିର୍ବିକାରୀ ଦୁନିଆ କୁହାଯାଏ। ଏହାକୁ କୁହାଯାଉଛି ବିକାରୀ ଦୁନିଆ। ଏଠାରେ ଜଣେ ହେଲେ ବି ପବିତ୍ର ନାହାନ୍ତି। ସନ୍ନ୍ୟାସୀମାନେ ଘରଦ୍ୱାର ଛାଡ଼ି ପଳାଇଥାନ୍ତି।
राजा गोपीचंद्रंकर मध्य उदाहरण रही। तुमे जानिछ कौनसी मनुष्य जणे अन्य जनकु गति सद्गति देई पारिबे नाही। मु हेउछि समस्तंकर सद्गति दाता। किए बाबा कहउछंती मु आसी समस्तंकु पवित्र करुछि। प्रथमे तो पवित्र होई शांतिधाम को चली जीव, द्वितीय रे पवित्र होई सुखधाम को जीव। एहा हेउछि अपवित्र दुखधाम। सत्य जुगरे रोग आदि किछि भी रहिबो नाही। तुमे माने सेही सुखधामर मालिक थिल, पुणी रावण राज्य रे दुखधामर मालिक होइछ। बाबा कहउछंती कल्प कल्प तुमे मोर श्रीमत आधार रे स्वर्ग स्थापन करुछ, नुआ दुनिया रे राज्य नेउछ, पुणी पतित नरकवासी हेउछ। देवता माने ही पुणी विकारी होई जाउछंती, बाम मार्गरे पतित होई जाउछंती। मधुर संतान मानकु बाबा आसी निजर परिचय देइछंती कि मु थरे मात्र पुरुषोत्तम संगम जुगरे आसुछि। मु जुगे जुगे तो आसु ही नहीं, कल्पर संगम जुगरे आसुछि, जुगे जुगे नुहे। कल्पर संगम रे काहींकी आसुछि, काहींकी ना नरक को स्वर्ग करुछि। प्रत्येक 5000 वर्ष परे मु आसुछि। केतेक संतान लेखुछंती बाबा आमर खुशी उल्लास रहु नाही। आरे बाबा तुमको विश्वर मालिक करुछंती, एपरी बाबा को मने पकाई तुमे माने खुशी हेउ ना। पूरा जोग करू नथिबारु खुशी स्थायी होई रहु नाही। पति को मने पकाई खुशी हेउछ, जे तुमको पतित करुछंती। बाबा तुमको डबल मुकुटधारी करुछंती, तांकु मने पकाई खुशी हेउ ना। बाबांकर संतान होई पुणी कहूच खुशी रहु नाही, तेबे संपूर्ण ज्ञान बुद्धि रे नाही। जोग करू नाह, सेथिपाई माया धोका देउछि। पिला मानकु केते भल भावरे बुझाउछंती, कल्प कल्प बुझाउछंती। जेउ आत्मा माने पथर बुद्धि होई जाइछंती, तांकु पारस बुद्धि करुछंती। ज्ञानर सागर बाबा ही आसी ज्ञान देउछंती। से सबु कथारे पूर्ण अटंती। पवित्रता स्नेह सबुथिरे पूर्ण। सी ज्ञानर सागर, स्नेहर सागर ना। एपरी बाबांको ठारू तुमको एही सबु वर्षा संपत्ति मिलुछि। एही परी हेबा पाई ही तुमे आसुछ। बाकी से सबु सत्संग आदि तो भक्ति मार्गर। सेठारे लक्ष्य उद्देश्य किछि नाही। एहाकु तो गीता पाठशाला कुहा जाउछि। वेद पाठशाला नुहे। गीता द्वारा नररु नारायण हेउछ। ताहा तो बाबा ही करिबे ना। मनुष्य मनुष्य को देवता करि पारिबे नाही। ताहा तो बाबा बारंबार पिला मानकु बुझाउछंती। पिला माने निजको आत्मा मने कर। मु देह नुहे कि आत्मा कहूछि मु गोटिए देह छाड़ी आउ गोटिए नेउछि। अच्छा, मिठे मिठे शिखिलते संतान मानक प्रति माता पिता बाप दादांकर मधुर स्नेह संपन्न शुभेच्छा एवं सुप्रभात। आत्मिक पितांकर आत्मिक संतान मानकु नमस्ते। धारणा पाई मुख्य सारांश पॉइंट 1। जेपरी शिव बाबांकर कौनसी आडंबर नाही। सेवक होई पिला मानकु पाठ पढ़ाइबा पाई आसिछंती। सेही भली बाबांको समान अधिकारी होइथिले मध्य निरहंकारी होई रहिबाकु हेबो। निजे पवित्र होई अन्य मानकु पवित्र करिबार सेवा करिबाकु हेबो। द्वितीय पॉइंट, अंतिम विनाश समय रे ईश्वरीय लटेरी प्राप्त करिबा पाई प्रीति बुद्धि होई जोगरे रहिबा बा दैवी गुण को धारण करिबार रेस करिबाकु हेबो। वरदान, शुद्ध संकल्पर घेर भितरे रही सुरक्षित अनुभव करुथिबा एवं कराउथिबा शक्तिशाली आत्मा भव। आजिर वरदान हेला शुद्ध संकल्पर घेर भितरे रही सुरक्षित अनुभव करुथिबा एवं कराउथिबा शक्तिशाली आत्मा भव।
विस्तार हेला शक्तिशाली आत्मा तांकु कुहाजिबो जे कि निजर दृढ़तार शक्ति द्वारा गोटे सेकेंड ठारू मध्य कम समय भितर व्यर्थ को समाप्त कर देउथिबो। तेणु शुद्ध संकल्पर शक्ति को चिन्ह मात्र गोटे शुद्ध संकल्प बा शक्तिशाली संकल्प बहुत बड़ चमत्कारी करि परिबो। केवल कौनसी गोटे भी दृढ़ संकल्प कर तेबे दृढ़ता सफलता को हाथ को नहीं आसीबो। समस्तंक पई एभली शुद्ध संकल्पर बंधन बा घेर भली तैयारी करि दियो जहाँकि केही जदि टिके भी दुर्बल मध्य होइथिबो ता पई मध्य एही घेर एक छत्र छाया पालटि जीवो अर्थात सुरक्षार साधन बा दुर्ग पालटि जीवो। स्लोगन सबुठारु श्रेष्ठ भाग्य सेही मानकर जेउ मानकु प्रत्यक्षरे भगवान को द्वारा पालना पाठ पढ़ा एवं श्रेष्ठ जीवन निर्माण करिवार श्रीमत मिलुछि। स्लोगान हेला सबुठारु श्रेष्ठ भाग्य सेही मानकर जेउ मानकु प्रत्यक्षरे भगवान को द्वारा पालना पाठ पढ़ा एवं श्रेष्ठ जीवन निर्माण करिवार श्रीमत मिलुछि। अच्छा, ओम शांति।